यज्ञेन यज्ञमयदन्त देवा तानि धर्माणि प्रथमन्यासम् जहनाकमयमानम् सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसन्नसायने नमो वयं वैश्रवणाय कूर्महे समे कामान कामकामाय कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वराजं वैराजं पारमेकं राजमादे समन्तपर्यायिषात सार्वभौम सार्वायुध अन्तरा पदाधातं कुटिवय्य समुद्र पर्यन्ताय एकराजीपलोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्य वसनगहे आविष्का विश्वदेवाः सभान्ते